नमस्ते प्रणाम भाई लोग। हम मनीष प्रताप। भाई लोग, पवन भैया के सॉन्ग झगड़ा के घर के टीजर ट्रेंडिंग में आ गई। जाने खातिर वीडियो के बिना स्क्रिप्ट कैले ये वीडियो के पूरा देखी। और अगर चैनल पर रहुआ लोग नया होकर जा तो चैनल के जल्दी से जल्दी सब्सक्राइब करी और वीडियो अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी। भाई लोग, MMB रिकॉर्ड प्रेजेंट चैनल पे जौन पवन भैया के सॉन्ग झगड़ा के घर के टीजर आइल बा, आज जौन अपलोड भइल बा, वो टीजर ट्रेंड करता कि नइखे करत। तो भाई लोग, वो टीजर अभी तक ट्रेंड नइखे करत, मगर पवन भैया के फैन लोग के इतना प्यार मिला था कि आवे वाला कुछ घंटा में वो टीजर ट्रेंड कर लगी। काहे से कि इतना कम सब्सक्राइबर वाला चैनल पे इतना सब्सक्राइबर बढ़लन, इतना व्यू जाता, तो ओकरा देखे से लागता कि आवे वाला समय में, आवे वाला घंटा में, कुछ घंटा में वो टीजर ट्रेंड करे लगी। भाई लोग, एगो बहुत बड़ बात बता देतनी कि जब से पवन भैया के सॉन्ग के झगड़ा के घर सॉन्ग के पोस्टर वायरल भइल बा, शेयर भइल बा, तब से यूट्यूब पे बहुत सारा फेक चैनल बन गइल बा। MMB रिकॉर्ड प्रेजेंट चैनल के नाम से बहुत सारा चैनल फेक बनल बा और वो पे पवन भैया के सॉन्ग के पोस्टर लगा लगा के शेयर करता सा। आज टीजर आइल बा तो वो फेक चैनल पे शेयर कैले हुए सा। भाई लोग, फेक चैनल पे जाके इस सॉन्ग के बिल्कुल मत देखम जा। काहे से कि करे से सॉन्ग पे बहुत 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 ज़्यादा इफेक्ट पड़ी, सॉन्ग पे व्यू ना जाई, सॉन्ग ट्रेंडिंग में ना जाई। ऐसे भाई लोग, इस सॉन्ग के फेक चैनल पे जाके एकदम बिल्कुल मत देखम जा। काहे से कि यूट्यूब पे MMB रिकॉर्ड प्रेजेंट चैनल के नाम से बहुत सारा फेक चैनल बन गइल बा। इस चैनल के लिंक पवन भी अपना आईडी से, इंस्टाग्राम आईडी से, फेसबुक आईडी से शेयर कैले बड़न। तो भाई लोग, जाके रहुआ लोग पवन भैया के आईडी में जाके लिंक के देखी जा और इस सॉन्ग के जाके देखी जा। भाई लोग, हम ज़्यादा कुछ ना कहम, बस इतने कहम कि रहुआ लोग जैसे पवन भैया के भर भर के प्यार और आशीर्वाद देवेली जा, तो वैसा ही पवन भैया के हमेशा आजीवन प्यार और आशीर्वाद देते रहम जा। और भाई लोग, पवन भैया के सॉन्ग झगड़ा के घर के इतना प्यार दे हम जा कि सॉन्ग ट्रेंडिंग में आ जाए। भाई लोग, ये वीडियो जेकरा जेकरा अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।